रायपुर म पत्रकार मन संग चर्चा के दौरान मुख्यमंत्री ह किहिन कि नक्सल समस्या अब छत्तीसगढ़ म खत्म होए के हालत म पहुंच गे हवय। बस्तर के लोगन मन भी चाहत हे अपन क्षेत्र के विकास। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह जगदलपुर में दंतेवाड़ा में सीआरपीएफ के जवान मन के कैंप में रात बिताए के बाद आज रायपुर लौटे के बेरा में पत्रकार मन से चर्चा करत किहिन कि नक्सली मन के अब सफाया होना निश्चित हे, काबर कि सुरक्षा बल के जवान मन के संग में राज्य के पुलिस के जवान मन भी लगातार जंगल के भीतर म घुस के अभियान चलावत हे। एखर सेती नक्सली मन में काफी दहशत के माहौल देखे बर मिलत हे। ये एक साल के कार्यकाल में ही भाजपा सरकार ला 200 से ज्यादा नक्सली मन ला आत्मसमर्पण करवाए में सफलता मिले हे। वहीं कतको नक्सली मन मारे भी जा चुके हैं। अभी तक के बड़े-बड़े मुठभेड़ में नक्सली मन के सफाया होए से उनकर नेतृत्व के सामने भी संकट के स्थिति पैदा हो गए हे। एखर सेती अवइया साल में मई से जून के महीना तक के प्रदेश में नक्सली समस्या के पूरी तरह से समाप्त होए के संभावना जताए जात हे। मुख्यमंत्री किहिन कि बस्तर के लोगन मन भी अब नक्सली मन के हिंसा से त्रस्त हो चुके हैं और विकास के रास्ता म आगू बढ़े के सपना देखत हैं। कल चित्रकूट में बस्तर क्षेत्र आदिवासी विकास प्राधिकरण का बैठक संपन्न हुआ। हम लोगों की सरकार बनने के बाद और प्राधिकरण का पुनर्गठन के बाद पहला कल बस्तर क्षेत्र आदिवासी विकास प्राधिकरण का बैठक कल चित्रकूट में किए, जिसमें हमारे प्रदेश के डिप्टी सीएम श्री अरुण साव जी, हमारे मंत्रीगण और प्राधिकरण क्षेत्र के हमारे दोनों सांसद भोजराज नाग जी और महेश कश्यप जी और प्राधिकरण क्षेत्र के सभी विधायक और हमारे अधिकारीगण, पीएस सहित सभी विभागों के सचिव और कलेक्टर्स उपस्थित थे और बड़ी सार्थक उसमें चर्चा हुई है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।